अरे रेवा भाई, देख तो यार, साले फोन नहीं लगाथे, एकदम दिमाग खराब हो गए हे। का हो गए भाई? बैलेंस पूरा गे कथे, कस्टमर केयर कर फोन लगा तो एक कनी। अउ ला भाई, चेक कर देथों अभी मैं। हाँ, रिचार्ज खतम हो गए तइसे लगत हे यार, रेट भी बढ़ गए हे रिचार्ज के एकदम। कर देत भाई जल्दी। कस्टमर केयर कर लगा के देखथों मैं। हाँ ले देख भाई। मैं ठीक है, मैं कस्टमर केयर कर लगा के देखथों। रेट ला कम कराए बर बोल भाई। आओ। नमस्कार सर, एयरटेल में आपका बहुत बहुत स्वागत है। मैं आपकी क्या सहायता कर सकती हूँ? सहायता बहुत अकन करना है मैडम। काय रिचार्ज के रेट ला एकदम बढ़ा देव तुमन ह, समझ नहीं आत हे मोला, कैसे करन हमन ह? सॉरी सर, मैं आपकी क्या सहायता कर सकती हूँ? सहायता का करबे मैडम, रिचार्ज के रेट ला कम कर, गरीब आदमी हमन कहाँ रिचार्ज करा सकबो, हलाकान हो गए हन हमन ह। अच्छा सर, तो आप रिचार्ज के बारे में जानना चाहते हैं? हाँ मैडम, मोर रिचार्ज के बारे में जानना है मोला। तो सर, आप रिचार्ज के बारे में जानना चाहते हैं? हाँ मैडम, मोर रिचार्ज के बारे में जानना है मोला। रिचार्ज काबर महंगा होथे, तेला बता दे मैडम मोला। सॉरी सर, आपको कोई और हेल्प चाहिए तो बताइए। अउ का हेल्प बताहूँ मैडम, वही परेशानी है मोला। रिचार्ज के बारे में बता मोला। सर, हमें खुद का रिचार्ज तो खुद कराना पड़ता है। प्लीज टाइम पास ना करें। काय टाइम पास करत हूँ मैडम, यहाँ मोर रिचार्ज खतम हो गए, मोर फोन लगाना है, बैलेंस ला एकदम बढ़ा दे हो, थोड़ा डिस्काउंट करो आप बैलेंस के। सॉरी सर, ये डिस्काउंट वगैरह का काम हम लोग के हाथ में नहीं होता। तो काकर हाथ में है मैडम? तुही मन तो सब रेट ला बढ़ा दे हो। सर, ये सब कंपनी के सीईओ के हाथ में होता है। हम लोग तो अपना जॉब कर रहे हैं। कौन गधा हरे, अतिक रेट ला बढ़ात हे? एकदम गधा है का ओहा? सर, सीईओ किसी गधे का नाम नहीं है। सीईओ कंपनी का मालिक समझ लीजिए। तोर मालिक कौन हरे? उकरे से मोला बात करा तो, एकदम दिमाग खराब होए। दे तोर मालिक ला फोन। सॉरी सर, कंपनी के मालिक किसी से बात नहीं करते। ता का तोर मालिक गूंगा बहरा है? ते बात नहीं करन सकी बोलत हस एकदम। सर, मेरे कहने का ये मतलब है कि कंपनी की समस्याओं के लिए हम हैं। अगर सीईओ इतनी छोटी छोटी बात पर बात करेंगे तो कंपनी कैसे चलेगी? काबर नहीं करी मैडम? अतिक बड़े बड़े बात हो गए होते, छोटे छोटे बात बोलथा, हमन ला हलाकान हो गए हन। वो रिचार्ज खतम हो गया, वो एकदम रेट ला बढ़ा दे हो, छोटे छोटे बात बोलथा ते हैं। सर, आपकी बात सही है, लेकिन हम इसमें आपकी कोई सहायता नहीं कर सकते हैं। त कौन सहायता करही मैडम? तुमन नहीं करहू त कौन करही सहायता? सबो रेट ला तुही मन बढ़ाओ, हम कौन ला बोलबो न ऊ? सर सर कह रही हूँ तो उसका ये मतलब नहीं है कि कुछ भी बको। हैसियत है तो मोबाइल रखो, वरना फोन रखो। का हैसियत के बात करत हस मैडम? हैसियत है तभे तो रखे हैं। हैसियत इकर मतलब तुमन का रेट ला दुनिया भर के बढ़ाते रहू तुमन ह। हलाकान कर दे हो तुमन रेट बढ़ा बढ़ा के। रेट ला कम करो। वैसे रिचार्ज तो सच में बड़ा महंगा हो गया। उफ, मेरा रिचार्ज भी खत्म।